गौरी पूजन काल अब यो रघुनंदन स्वामी गिरिजा पूजन काल अब यो रघुनंदन स्वामी आसन सिंहासन हम अपने सानब करिया कमल नैन अब यो रघुनंदन स्वामी गौरी पूजन काल अब यो रघुनंदन स्वामी फूल बेल पत्र हम अपने सानब लाल सिंदूर नैन अब यो रघुनंदन स्वामी गौरी पूजन काल अब यो रघुनंदन स्वामी।